हेलो गाइज, आप लोग कैसे हो? सोच रहा हूँ मस्त होंगे। और बता क्या हाल है। तो आज को एगो केक लेके चल गए डॉक्टर थीम में केकटा रहतो जो टैबलेट वाला केक लगे। केकटा व्हाइट कलर रहतो तो केकटा पहले से घुरा रख लो तो लगा है रेडी करे देखल पर है। लागो टैबलेट, ये टैबलेट लागो माथा दर्द, सर दर्द, पेट दर्द, एगला दर्द के दवा लागो। अब की लागो हम ना के पारबो कौन कौन दवा लागो। कोनो डॉक्टर है केकटा देखे है तो देखी बतल पारबी कि कौन कौन दवा लगे गला। तो फाइनली देखे पर हम केक रेडी करे तो लगाल बह गेलो दवाई। तो तोरा वीडियोटा कहाँ कहाँ से देखे है तो कमेंट में जरूर बताबी। तो देखे फाइनली हम लगाल बह गेलो तो कार्बोटे नाम रख दिए रेड कलर से पहले से बड़ा रख ले नाम। तो देखे हम नाम रखल पड़े तो फाइनली नाम रखल बह गेलो। तो ऊपरे 7 नंबर के दवाई वाला ही होलो ऑटो बना रख ले। तो देखे हम लगा है तो लगा दिले ऊपर रेडी करे लगले। देखे केक के फाइनल लुक देखल पर है। तो वीडियोटा क्रम बनलो कमेंट में जरूर बताबी। तो आज के वीडियो यहीं तक। तो फाइनल लुक केक के देखे पर।